जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप सब कइसे हवा? सब बने बने हवा ना? आशा करत हों कि आप मन बने बने होवा अउ हमन भी बने बने हन संगवारी हो। तो संगवारी हो, आज मोर बर्थडे, तो आज हे 18 दिसंबर। तो वीडियो तो कल से जाही और मोला फर्स्ट विश करे हे एमन के पापा हर, और ओकर बाद हमन के गांव के मन करिन हे, मतलब मोर भाई मन करिन हे, तेकर बाद ननद मन करिन हे। अब पास में तो कोई नहीं संगवारी हो, बस एक पापा हे, तो बस वही फेस टू फेस विश करे हे, तहाँ बाकी मोबाइल से, व्हाट्सएप से, स्टेटस में डाल डाल के वही विश करे हे। और एमन देख लो, बहुत ही बदमाशी, बहुत ही ठंडी हे संगवारी हो। तो मतलब मैं थोड़ा से पढ़ा लों संगवारी हो, तेकर बाद में तो संगवारी हो, हमन बर्थडे वगैरह तो नहीं मनान, काबर कि 8 जनवरी के पापा के बर्थडे हे ना, तो सोचत हन कि ओही दिन मना लेबो करके। ओही दिन मतलब केक काट लेबो, एक ठो केक लान के दोनों कोई काट लेबो, है ना। मैदा गूंथ के रख ले हूँ, ऐ हमन ला, तेकर बाद में बनाहूँ मोमोज, पूजा पाठ करे के बाद। मोमोज बन गिस हे अउ मैदा में मेहर नमक अउ ओमे डाल दे रहेन तेल गूंथ के। अउ ओकर बाद स्टफिंग में मैं डाले हूँ संगवारी हो, गोभी अउ मटर डाले रहे हूँ, प्याज अउ नमक बस, काबर कि मन नहीं खावे तेकर ले। अउ ओला ढक के भी रख दे हूँ मेहा। बन गिस हे पूरा। एकर बाद में चटनी बना ले हूँ, टमाटर, लहसुन अउ ओमे मिर्ची अउ एदे नमक डाल देत हूँ। तेला पका ले रहेन पानी में अउ तेल डाल के। अउ ये मैं मिक्सी में पीस लेत हूँ, चटनी बन के तैयार हो गिस संगवारी हो। अउ एदे मोमोज भी बन गिस हवय। त एदे संगवारी हो, आधा घंटा से ऊपर हो गिस हे, काबर बीच बीच में खोल के देखत रहे हों ना, त एदे अच्छा से पक गिस हवय। अउ जुगाड़ू हिसाब से मैं ह एला बनाए हूँ संगवारी हो। तेला मैं निकाल देत हूँ, अच्छा से पक गिस हवय, चटनी भी हो गइस हे तैयार। त एदे प्लेट में संगवारी हो, तो आवा मोर बर्थडे में आप मन भी खा लेवा मोमोज मोर हाथ के बने हुए। अउ एदे चटनी, त मैं एमन ला दे देत हूँ मैं हा, अपन बेटी बेटा ला। तेमन तो नहीं खावत रहे ना, जैसे कि अच्छा चीज़ हे और मटर वगैरह ह, मटर गोभी ह, तो नहीं खाए, तो मोमोज में डाल दे हूँ, तो अच्छा से खा लेथे संगवारी हो मन। तो चलो अपन अब खाए के बाद बात करत हन। एकर पापा शाम के कुछ लाहूँ बोले हे, अब का लानत हे पता चलही। त ए संगवारी हो, ए हरे केटली, त हमर इहाँ ना इंडक्शन खराब हो गइस हे, त एला मंगवाल हे। पानी गरम में करे में जल्दी होथे ना, तेकर ले। अउ एमन गरम ही पानी पीथे, अउ हमन भी पीथन अभी तो। सब कोई गरम ही पानी पियथन, काबर कि ठंडी बहुत हे ना, तेकर ले। अउ एदे एमन खोल के भी दिखात हे, एच मन देख सकत हो आप मन, दोनों कोई लड़ाई हो हो के दिखत हे। त एदे संगवारी हो, बहुत ही अच्छा हे ए हरे। अउ ए हरे 1135 रुपया के, अउ बहुत ही अच्छा हे, गरम पानी करे में जल्दी हो जाथे गरम। तो अभी तुरंत लाए हे, एकर बाद में पता चलही कि कइसे हवय करके। अउ एदे लाने रहिन संगवारी हो शाम के चिकन, पार्टी वार्टी तो नहीं बनाएन, बस हमन चिकन के पार्टी बनाए हन। तो चिकन ले मैं अच्छा से एदे तल ले हों, एकर रेसिपी तो इसे भी दे चुके हों मैं हा। अउ ये तेल गरम हो गए हे, तो मैं डाल देत हों तड़का, तेज पत्ता अउ ये सब खड़े मसाला डाल दे हों। तेकर बाद डाल देत हों प्याज। अब प्याज अच्छा से पक जाही, तब मैं डाल देत हों अदरक, लहसुन अउ एक ठो हरा मिर्ची के पेस्ट ला। ओकर बाद पके के बाद एमे डाल देहों टमाटर, टमाटर पेस्ट। अउ अच्छा से पक गिस संगवारी, तो मैं डाल देत हों हल्दी पाउडर, गरम मसाला, नहीं गरम मसाला नहीं, धनिया पाउडर हे, अउ ये हर मिर्ची पाउडर, अउ एमे डाल देत हों एदे चिकन वाला मसाला। अउ डाले के बाद अच्छा से सब ला मिक्स कर दूँ संगवारी हो। अउ एला अच्छा से पका लूँ थोड़ी देर तक। पहले एला मिला के नमक डाले के बाद अच्छा से पकाहूँ। तो एमे डाल देत हों नमक स्वाद के अनुसार। तो डाले के बाद चम्मच चला देत हों मैं हा। तो एदे संगवारी हो, अच्छा से पक गइस हवे 10-15 मिनट तक ले मसाला ह अच्छा से। तेमे डाल देत हों मैं चिकन ला, अउ चिकन ला भी मैं अच्छा से पका लेत हों, अच्छा से मसाला में घुस जाही चिकन में, तो बहुत ही अच्छा लगथे, टेस्टी लगथे। तो एदे देख सको, देखे बहुत ही अच्छा लगत हे। अउ एदे ये हो गइस हवे 10-15 मिनट, तब एमे डाल देत हों मैं पानी। तो ये पानी डाले के बाद एमे थोड़ा से उबाल आन दूँ संगवारी हो। तो एदे अच्छा से डबकत हवे, उबलत हवे ना, तो एमे मैं डाल दूँ धनिया पत्ती। अउ मोर बेटा मन तो ये वाला तीखा वाला नहीं खाए ना, तो इसे तलथों ना, ते टाइम मन खा लेथे अपन मन। अउ सब्जी बन के हो गइस तैयार संगवारी हो। पसंद आही तो लाइक कमेंट करे झन भुलाहा। फिर मिलथन दूसरी वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।